बुखारी अक्सर हिस्सा अबू दाऊद द मुफ्ती आजम मुर्शिदुना व सय्यदुना मुफ्ती मोहम्मद फरीद रहिमहुल्लाह नव्वरल्लाहु मरक़दा दाग़न वेली। मुफ्ती आजम पाकिस्तान मौलाना मोहम्मद मुफ्ती फरीद रहिमहुल्लाह ताला नव्वरल्लाहु मरक़दा। बुखारी तिरमिजी अक्सर बुखारी टोल और तिरमिजी अक्सर हिस्सा और अबू दाऊद दा दाग़वी नवीली और बिया मुफ्ती फरीद रहमतुल्लाह अलैह द मौलाना नसीरुद्दीन गुरगोश्तवी रहमतुल्लाह अलैह और मौलाना नसीरुद्दीन गुरगोश्तवी रहमतुल्लाह अलैह द कमरुद्दीन पंजाबी रहमतुल्लाह अलैह कमरुद्दीन पंजाबी रहमतुल्लाह अलैह और कमरुद्दीन पंजाबी रहमतुल्लाह अलैह द अहमद अली सहारनपुरी रहमतुल्लाह अलैह अहमद अली सहारनपुरी रहमतुल्लाह अलैह द शाह मोहम्मद इसहाक रहमतुल्लाह अलैह। समझी बात पर मौवी चिमा द तिरमिजी अक्सर ऐसा बुखारी टोल और अबू दाऊद अवल ऐसा दादा चाना द मुफ्ती आजम पाकिस्तान सय्यदुना व मुर्शिदुना मोहम्मद फरीद मौलाना मोहम्मद फरीद रहिमहुल्लाह ताला अगबसवी मौलाना फरीद से रहमतुल्लाह अलैह क़ाल हद्दसना नसीरुद्दीन गुरगोश्तवी रहमतुल्लाह अलैह और क़ाल हद्दसना कमरुद्दीन पंजाबी रहमतुल्लाह अलैह क़ाल हद्दसना अहमद अली सहारनपुरी रहिमहुल्लाह क़ाल हद्दसना शाह मोहम्मद इसहाक रहिमहुल्लाह ताला। समझिए बात पर और मा द तिरमिजी से हिस्सा द मौलाना अब्दुल हक रहमतुल्लाह अलैह नव्वरल्लाहु मरक़दा चिकम द दालू में हक्कानी बानियो मुबानियो दागन वेलियो और बियामा सियासतों की इजाजत द बुखारी से हिस्सा द मौलाना सरफराज खान सफदर से रहमतुल्लाह अलैह सरफराज खान सफदर से रहिमहुल्लाह ताला नव्वरल्लाहु मरक़दा। समझी बात पर और माता सियासतों की इजाजत मौलाना मतलब अनवार से पाजले दालू में दियोमन तुम तख्ताबाद के लिए जमा उस्ताद हुआ तकाल मादा सबक वेलू अगम माला सियासतों की इजाजत और दादरी वालवी कालू सो मौलाना मोहम्मद अब्दुल हक रहिमहुल्लाह मौलाना मोहम्मद सरफराज सफदर रहिमहुल्लाह और मौलाना मतलब अनवार जीद मजदहू दादरी वालवी कि कालू हद्दसना शेखुल अरब वल अजम मौलाना हुसैन अहमद मदनी रहिमहुल्लाह काल मौलाना हुसैन अहमद मदनी से भी काल हद्दसना शेखुल हिंद महमूद अल हसन देवबंदी रहिमहुल्लाह काल हद्दसना कासिमुल उलूम वल खैरात मौलाना कासिम नानूती रहिमहुल्लाह काल हद्दसना शाह अब्दुल गनी रहिमहुल्लाह काल हद्दसना शाह मोहम्मद इसहाक रहिमहुल्लाह। बात पे समझी नहीं समझी बात पर दा मौलाना अब्दुल हक साहब रहमतुल्लाह अलैह मौलाना सरफराज सफदर रहमतुल्लाह अलैह मतलब अनवार से जीद मजदहू दादरी वालवी कि कालू हद्दसना शेखुल अरब वल अजम मौलाना हुसैन अहमद मदनी रहिमहुल्लाह काल हुसैन अहमद मदनी काल हद्दसना शेखुल हिंद मौलाना महमूद अल हसन देवबंदी रहिमहुल्लाह और काल हद्दसना कासिमुल उलूम वल खैरात मौलाना कासिम नानूती रहिमहुल्लाह काल हद्दसना शाह अब्दुल गनी रहिमहुल्लाह काल हद्दसना शाह मोहम्मद इसहाक रहिमहुल्लाह ताला। मां मुस्लिम शरीफ द मौलाना मगफूरुल्लाह साहब नवेलो जीद मजदहू दामद बरकातु मौला अली अगबवी चिमाला सियासतों की इजाजत मौलाना खान बहादुर मारतूंगी रहमतुल्लाह अलैह राकड़े खान बहादुर मारतूंजी अरबे के मारतूंजी हुई मारतूंगी रहिमहुल्लाह अगबवी काल हद्दसना अब्दुर्रहमान उमरूही रहिमहुल्लाह ताला काल हद्दसना रशीद अहमद गंगूही रहिमहुल्लाह काल हद्दसना शाह अब्दुल गनी रहिमहुल्लाह काल हद्दसना शाह मोहम्मद इसहाक रहिमहुल्लाह। मगफूरुल्लाह से बीच माला सियासतों की इजाजत खान बहादुर मारतूंगी रहमतुल्लाह अलैह अगबवी चमाली इजाजत खान बहादुर अमरूही रहमतुल्लाह अलैह हिंदुस्तान की और खान बहादुर से बवी काल हद्दसना खान बहादुर अमरूही रहिमहुल्लाह
ابوي چې قال حدثنا رشید احمد گنگوہی رحمه الله قال حدثنا شاه عبد الغنی رحمه الله قال حدثنا شاه محمد اسحاق رحمه الله تعالی ہوگی ادا اول کھڑے ہوا نو قال الشيخ اس شاه محمد اسحاق سے دوی مکڑے شروع شوس قال الشيخ المكرم المفهم المشتهر بين الآفاق المرحوم المغفور مولانا محمد اسحاق حصل لي الاجازه اس دی سوی چې ما د پاره اجازه حاصله ده او قرات چې ما قرات له شیخ کړی دي او سماعت مورید دي من شیخ الاجل دا غلوی شیخ الاجل منه جلیل وی والحبر الابجل او دا حبر العالم ابجل منه عظیم الذي فاق بين الاقران چې هغه مشهور په مابین د امزولو کې بالتمیز په تمیز سره اني الشیخ عبد العزيز شیخ عبد العزيز رحمه الله تعالی دا شاه ولی الله صاحب زوی دی شاه عبد العزيز رحمه الله او دا شاه عبد العزيز صاحب وی چې وحصله وی دا شاه صاحب صاحب وی چې وحصله له الاجازه او شاه عبد العزيز صاحب ته اجازت حاصل او قرات او السماع اوریدل دا حدیث ان والده د خپل پلارنا پلار سوکت شیخ ولی الله ابن شیخ عبد الرحیم الدهلوی رحمه الله تعالی چاغه شیخ ولی الله ابن شیخ عبد الرحیم دهلوی رحمه الله دی وقال الشيخ اس شاه ولی الله سب سوی وقال الشيخ ولی الله او شیخ ولی الله وی چې اخبرنا به الشيخ ابو الطاهر چې مال خبر را کړی په دې سند سره شیخ ابو الطاهر مدنی النبیه د خپل پلار نه د چانه ابو الطاهر د خپل پلار الشيخ ابراهیم الکردی